नाश्ता पानी दे तो घर के नेले बारंडा ने रख तो चौकी दुटा दे तो लिया मिक्सर दे बारंडा नेले के तुम्हार पिना ना दे तो बस्ता दुटा दे तो और मूला दे तो सखा माई घर के आमे गोटे प्रश्न पचरामा सखा मते हाँ हाँ तुम्हें मते पचराबो पुणी आगो राधा गो मोर काहे जे आगो घुमनी गो मोर मते कही देव गो माई प्रश्न उत्तर होय गो राधा गो मोर होय गो माई गो मोर मते कही देव गो माई प्रश्न उत्तर केहू नारी केहू गुण कहार केहू समान केहू नारी केहू गुण संसार केते समान कहीदेला गो माई घर के नेब मते थर हे लवंगलता तोते खिलमी गुटू सागे तेते लखता हे गो लवंगलता तोते खिलमी गुटू सागे तेते लखता गोटे घोड़ा ला माई गो संसार रे एही धरा पृष्ठ रे संसार रे हाँ हाँ केते प्रकार नारी अछन तांकर लक्षण माने कहाँ काना आउ केन नारी के विवाह हेले सुंदर संसार रे घर परिवार चलसी आउ केते प्रकार नारी अछन केउ नारींकर केउ गुण थाए केते प्रकार नारी अछन ई कथा रे तमे सुनिछ कि नारी गुटे पुरुष गुटे बोले केने मोटी होचे केने पतली होचे केने काली होचे केने ए कथा नहीं कह पाए बोले संसार नारी जाति केते प्रकार हां हां नारी शिक्षा कथा पचरे केते प्रकार नारी दिसन जानि सको केते प्रकार नारी हमर माने तो केते प्रकार अछन हे सुन सुजने देवन हे सुन सुजने मोर देवन पुराण हो खरी कहूची मुई पुराणर विधान हो सुन सुजने देवन माई गो आगो हस्ते निपते निसंकेनी जे चित्रेणी आचारी जाति नारी चंती वेणु पाणी एमा हस्ते निपते निसंकेनी जे चित्रेणी आचारी जाति नारी चंती सुना सुजानी आगो से मध्यरु मुई पत्नी ने सुना सुना देवाना आसे मध्यरु मुई पत्नी ने सुना सुना देवाना सुजन हो सुना सुजने मन देवाना पुराण हो कोई कहूची पुराण गो संसारे नारी जाति होछन चारि प्रकार बोले नहीं होय गो पद्मिनी संखिणी चित्रिणी
ହସ୍ତେନି ଆଉ ସେ ମଧ୍ୟରୁ ମୁଇଁ ହଉଛି ପଦ୍ମିନୀ ନାରୀ ପଦ୍ମିନୀ ओए गो ହଁ केते प्रकार होए ଚାରି ପ୍ରକାର चार प्रकार जे आमे केनटा पद्मिनी केनटा शंखिनी केनटा हस्तेनी केनटा करी आमे जानी पारमो केनटी टोपी लकर पोजवाडन के लखाई ଲେଖା ହେଇଥିବ କଥା ମାନେ ତମେ ମତେ ଦେଖିକରି ଜାଣି ନେଇ ପାରବା ମୁଇଁ ପଦ୍ମିନୀ ନାରୀ ବୋଲି କହି তোমার শাড়ি গুলাবি গুলাবি আছে টিকে টিকে ফুল মানে পড়ছে যে তুমি হচ্ছে পদ্মিনী ଆଉ ତମର ଶାଢୀ ଲାଲ ଅଛି ତମେ କାଣ ये हला लोलहेनी अरे बाबू कोलियाटा पिसे कोलियानी ତୁମେ मी लाल डाल मी सपज मुक्तानी बटे খগাणी ନାଇଁ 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 ବୋଇଲେ ଆମେ କେନ୍ତା କରି ଚାରି ନାରୀ ଯେତିକି କଲି ଯୁଗରେ ଚିହ୍ନି ପାରମା ସେ କଥା ତ ଆଗ ପଦ୍ମିନୀ ପଦ୍ମ ଗନ୍ଧା ଚକ୍ଷିର ଚିତ୍ରିଣୀ আর হস্তেনি মদ গন্ধা চক্ষুর সুজানি এমা পদ্মিনী পদ্ম গন্ধা চক্ষির চিত্রিণী আর হস্তেনি মদ গন্ধা চক্ষুর সুজানি আগো এঠু অন্তে যাহা হেলা শোনা শোনা দেই মনা এঠু অন্তে যাহা হেলা শোনা শোনা দেই মনা সুজন হো সুনা সুজনে মোর দেই মনা পুরাণ হো কবি কহুচি পুরাণর পদ্মিনী পদ্মগন্ধাশ্চ ক্ষীরগন্ধাশ্চ চিত্রিণী চিত্রিণী হস্তেনি মদগন্ধাশ্চ মীনগন্ধাশ্চ শঙ্খিণী শঙ্খিনী ଆମେ ପଦ୍ମିନୀ ନାରୀକେ କଲି ଯୁଗରେ କେନ୍ତା ଚିହ୍ନି ପାରମା ଯଦି ପଦ୍ମିନୀ ନାରୀ ଯଦି ସଭା ମଧ୍ୟରେ ଚାଲି ଯାଉଥିବା ତାର ଦେହରୁ ପଦ୍ମ ଫୁଳ ପରି ବାସନା ଆସୁଥିବା ସେ ଲକ୍ଷଣକେ ଦେଖିକରି ଜାଣମା ଯେ ଏଇଟା ପଦ୍ମିନୀ ନାରୀ ବୋଲି କରି बोले आजकल परफ्यूम मने मारी होचन जे ନାଇଁ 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 ପଦ୍ମିନୀ ପଦ୍ମଗନ୍ଧାଶ୍ଚ କ୍ଷୀରଗନ୍ଧାଶ୍ଚ ଚିତ୍ରିଣୀ ଚିତ୍ରିଣୀ ନାରୀ ଦେହରୁ ସବୁବେଳେ କ୍ଷୀର କ୍ଷୀର ଗୁରସ ଗୁରସ ବାସନା ଆସୁଥିବା अमूल अमूल ने बासे ଅମୁଲ ତ କଲି ଯୁଗେ ବନେଇଛି କ୍ଷୀରଟା ସତ୍ୟ ଯୁଗରୁ ଜନ୍ମ ହେଇଛି अमूल चलुचे পদ্মিনী পদ্মগন্ধাশ্চ ক্ষীরগন্ধাশ্চ চিত্রিণী হস্তিনী মদগন্ধাশ্চ মদ পিসন ডলিয়া পিরাক পচিরা नहीं तो आगो पियोतिने मोरमा मना कर दाला पेन মদ যেন্তা বাসনা হেসি হস্তিনী নারী দেহরু মদ মদ বাসনা আসুথিবা পদ্মিনী পদ্মগন্ধাশ্চ ক্ষীরগন্ধাশ্চ চিত্রিণী হস্তিনী মদগন্ধাশ্চ মীনগন্ধাশ্চ শঙ্খিণী শঙ্খিণী নারী দেহরু সবুলে মীন বড়ন্তে মাছ মাছ যেন্তা বিশ্বর আসুথিছি হেন্তা বিশ্বর বিশ্বর বাসুথিবা লবানি এই চারিটা লক্ষণকে দেখিকর জানবা যে কেনটা কেন নারী বলি করি ओए गो जे केन नारी केते बासुचे बोली कर केते सुंगो এ पहले गोटे नारी के सुमाली छान फिर और गोटे नारी के सुमुचे হেন্তা কথা কেনটা হেসে पहले सुंगाते सुंगाते केने रोड कर पिटी दबा হ্যাঁ एते दूरिया रु किछि सिग्नल सिग्नल होचे किने बोलुचे गो আমি দূরରୁ কেনতা করে জানি পারমা বলুছি শুনবা আগ পদ্মিনী পদ সবাশ্চ কেশ চিত্রিণী আর হস্তেনি উরু সবাস শুন সুজ্ঞানী এবা পদ্মিনী পদ সবাশ্চ কেশ চিত্রিণী ধনুজ আর হস্তেনি উরু সবাস শুন সুজ্ঞানী আগ সংখ্যাণীর মুখ সতে দিশুতা স্বভাবনা সংখ্যাণীর মুখ সতে দিশুতায় স্বভাবনা সুজন হো শুন সুজনে মন গলা কানু শুন শুন গমর প্রধান কিবা বধন কলাকাণ্ড হয় কি রাধামাই গো পদ্মিনী পদ্মগন্ধাশ্চ
तमे दूररु केनता कर जानि पारमा पद्मिनी नारी के बैल केनता कर पद्मिनी नारी के देखि कर जानमा ये पद्मिनी नारी रो तार दुईटा पाद पद्म फूल परि सुंदर दिसथिबा ए तमे देखि छ कि नै देखबा हां ए मा मुई जे मने फूल गोटे आज घर मुई होचे पद्मिनी नारी मोर पाद को देखो ए चल देख गोड़र आंगुठी माने समान समान नख माने समान भाबरे बसिथिबा इटा कहसन पद्मिनी नारी पद्मिनी पाद सबाश्च केश सबाश्च चित्रिणी चित्रिणी नारी रो केश बोलंते हमर बालटा घन केश परि कला हेतिबा हां हां अरे हमर बाबूर कुरकुटिया मडा बारी कुंच केसी कुंचिया हे करी नहीं नहीं कुंचिया हे करी अति सुंदर दिसतिबा से लक्षण के देखि जानमा चित्रिणी नारी बोले हां हां पद्मिनी पाद सबाश्च केश सबाश्च चित्रिणी हस्तिनी उरु सबाश्च हां उरु बेले जानि छ ए उरु बेले हमें खेसो से कुरकुरी फिंगर उरु बेले टोकेल लोक जानू जंग के उरु बोली कर कहा जाय ई जानू जंग जदि उन्नत धरण सुंदर दिस थाए से लक्षण के देखि कर जानमा जे इटा हस्तिनी नारी बोली के पद्मिनी पाद सबाश्च केश सबाश्च चित्रिणी हस्तिनी उरु सबाश्च मुख सबाश्च संखिणी नारी तार मुखमंडल तार चेहराटा सब हस हस जेसी मीडिया बारी दिसथिबे बोले जनता की बिना ऑपरेशन रे गारंटी चिकित्सा काना बोले मेकअप नहीं कोले भी सब बेले तांकर हस हस चेहरा से लक्षण के देखि कर जानमा जे संखिणी नारी बोली के इटा होचे चारि नारी जाति रो चारिटा लक्षण र कथा हमको बुझे कर कहे तो ये चारि चारिटा लक्षण तो बुझालो जे चारि जाति मध्यरु केन जातिर झियोटे घर के बियाह बर्पण कले घर के शुभ मंगल हवा सास के सास बारी ससुर के ससुर बारी स्वामी के स्वामी बारी दियर बाबर के सबके मानी गुनी करी चलसन ओहो बोले काहार केनता गुण चलन रहिसे बोले क्या जो पचरो छे काहे लागे जोने जोने घर केड़े सुंदर करे पोटी थिबे गो मां अरे बियाह बर्पण जदी करी देले ओनी आरी दिखले मोई के तोर कुक मशीने तोर पांचटा पिला के रानी रानी कहथिबे मोर बुआ मा करे के मई भोके सौतिनी चाल रे कोनिया ओ बोले गुटे गुटे झिया एंता उदुर नाश कर देस एटा निज रूप रे रहला माता पिता जुक्त काली बिहिल लेखि दै छंती कपाल कपाल रे जहा लेखा हितबा ताहा ही विश्व ब्रह्मांड रे घटी जेबा घटी जीवा नष्टिया कुदंती जति पिंगलाखी कपाल उच्चा जति जानु लग्ना लोमांच देहि जति ताम्र केसी तांस विमान नचराज कन्या मोर कथा बुझी पारिछे त आंटी रे बोले मुझे बुझी नहीं पारे मुई बोले गुस्सी पूरा क्लियर इटा संस्कृत भाषा रे लिखा है संस्कृत हमके जोरका नहीं हमके दिल लोग हमें इंग्लिश बुझुना गो नष्टिया कुदंती बेरे टुकेल लोकर दांत जदी भट्टा के बाहर थिबा जदी पिंगल आखी जदी आखी जदी बड़ बड़ थिबा जदी पिंगल आखी कपाल उच्चा टुकेल लोक जदी उच्च कपाली हेति कपाल उच्चा जदी जानु लग्न सोइला संगे टुकेल लोक जदी वस्त्र के सजै कर सुई नहीं पारे जदी जानु लग्न लोमांच देहि देह सारा जदी लोमयुक्त बाल मन हेतिबा लोमांच देहि जदी ताम्र केसी हमर ए बालटा जदी कइरी मुडी तंबा वर्ण पर हेतिबा जदी ताम्र केसी तांस विमान नचराज कन्या रजा घरे जन्म हेतिबे तांकर गुणचरण टिके कम थिसी बिला भल माल तो ठीक है काहार अधिक गुण थिसे हेटा पह कार अधिक गुण थिसे गो श्यामा मृगाक्षी कुचकुंभ जुक्ता नाभि गभीरा समदंत पंता बोले बेसी कला नै थिबे कि बेसी गुरा नै थिबे श्यामा मृगाक्षी मृगुणी परि त राखी हितिबा हां दांत माने समान भाबरे बसिथिबा पादर नख माने समान भाबरे बसिथिबा ई लक्षण टुकेल के देखबो बोले तांको टिके अधिक गुण थिसी लक्ष्मीवंती बोली कर तांको कहा जायसी आगो एथु अंते जहा है सुन सुन देवन रति विज्ञान प्रमाण सुन सुन देवन सुजन हो सुन सुजन देवन पुराण हो कोई कहूची पुराण रा
বাপধন কলা কান হয় কি রাধামাই গো সুমনা ইটা হচ্ছে চারি নারী জাতির চারিটা লক্ষণ পিলা কহিলে যে গোটে গোটে ঝিও থিসন যে ঘরকে দুর্নাশ করে দেছে করলে সন আমার জনতা চারিটা নারী জাতি আছে অছু পুরুষ মধ্য চারিটা পুরুষ জাতি আছে দাদা जो पुरुष चार प्रकार নাই নাই পুরুষ মধ্য চারি জাতি তো কেন পুরুষকে কেন স্ত্রী যদি বিবাহ হেবা বলে ঠিক পুরুষকে ঠিক স্ত্রী যদি বিবাহ করবা কেবে भी दुर्दशा नहीं भवे तो पिला गो मके तो नारी जाति कथा पचाल हेले पुरुष जाति कथा तमे मते बुझे कर कहब तो केन पुरुष प्रकृति केन जाति टुकिल के बियाह हेबार कथा गोटे हाथे ताली नहीं बजे रे सरो मोली पांच पत्रे है सीना कोली चीन के चीना ना ताना ना बाजो गुणमणि गो चंद्रबोधनी आगो তোরে जे हटा तमे बाबू काल बोलो आमा जनता नारी जाति चार प्रकार पुरुष मध्य चारि प्रकार पुरुष जाति चार प्रकार तमे कहबो से पुरुष मन कर ना भी कहबो आ केन केन जाति जियो के केन जाति नारी के केन जाति पुरुष विवाह बर कथा तमे नारी पुरुष टा कहबो तोर ननी आर मुई छुआ पुता टा कहमु कहा गो पिला আগো শুনো শুনো রাধামাই বচন মোহর সংসাররে চারি জাতি পুরুষটি জাণ পুরুষটি জাণ মাই চারি নারী জাণ সমৃগ বৃষ এ চারি গুণ চিত্রিণী হস্তিনী পদ্মিনী শঙ্খিনী জাণ হয় কি রাধামাই হয় কি বাপ ধন সংসারে যেটা তুমি কহিল হ্যাঁ চারি জাতি পদ্মিনী শঙ্খিনী চিত্রিণী এবং হস্তিনী চারি প্রকার নারী সেই প্রকার চারি জাতির পুরুষ মধ্যে অছন সংসারে কি কি কিনটা কহতে শস্য জাতির পুরুষ শস্য জাতির মৃগ জাতির পুরুষ মৃগ জাতির বৃষ রাশির বৃষ জাতির এবং অশ্ব জাতির শস্য মৃগ বৃষ অশ্ব অশ্ব তাকে পুরুষ মানে भी চারি জাতির পুরুষ আছে। আচ্ছা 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 তো কেউ স্ত্রী কু কেউ বিবাহ করলে সুখ সংসার দিন যায় জানিছ কেউ স্ত্রী को কেউ পুরুষ ओए ओ केन तिरिगे केन पुरुष जनता समान थिबार আছে कोनिया हरि ए कथा नहीं कहबार बोले नारी जाति जनता लक्षण अछि गुण चलन पिला जाति भी संता गुण चलन थिबा হয় तो হয় ठीक गुण चलन वाला के ठीक स्त्री पुरुष यदि विवाह करबे के भी कली सृष्टि नहीं है হয়, तो হয়। केन पुरुष केन स्त्री को विवाह करबे আগো শুণ শুণ রাধামাই বচন মোহর শস্য জাতি কু পদ্মিনী লাগই সুন্দর লাগই সুন্দর মাই লাগই সুন্দর হয় কি রাধামাই হয় কি বাপ ধন পদ্মিনী কন্যাকু हाँ हाँ যদি শস্য জাতির পুরুষ যদি রাজজোট হয়েছি সেটা হল রাজজোট সখা बोले शस्व जाति पुरुष को पद्मिनी स्त्री यदि विवाह करिछन सुपरे केभे भी तांकर गाली झगड़ा माल झगड़ केभे भी तांकर সুখ সংসারে তাঙ্কর দিনটা যাইছি अच्छा শস্য জাতির পুরুষ মানে সখা শান্ত শিষ্ট থিসন पद्मिनी কলি কলহ কে প্রশংসা নি করন কেবে কেনে যদি কলি টিকে হইছে বলে সে পাকে নাই জন কেবে অধর্ম কামরে নাই জন তাহা হইলে শস্য জাতির পুরুষ अच्छा তাহলে মোর আনতা লোকি থিবা না हां তারপরে কাণ আছে জানিছ काना আছে আগ চিত্রিণী কু শোভা পায় মৃগ জাতি পুণ ব্রাহ্মণ যে রাজ
গো বাবা ଚିତ୍ରିଣୀ ନାରୀକୁ ମୃଗ ଜାତିର ପୁରୁଷ ହେଲେ ଶୋଭା ପାଇସି ଗୋ ମାଇ। ବୋଲେ ଚିତ୍ରିଣୀ ନାରୀ ଜାତି ମୃଗ ଜାତି ପୁରୁଷକୁ ବିବାହ କରିବା କଥା। ହଁ ହଁ କୋ ଜାତି ପୁରୁଷ କେନ୍ତା ଥିସି ମୃଗ ଜାତିର ପୁରୁଷ ସଦାବେଳେ ସଜ ଭଜ ସଖା ଗାଧି କରି ଆଇଲେ ପୁରା ଟିପଟପ ରେ ପୁରା ଫ୍ରେଶ ରେ ବାହାରି କରି ତମର ବାରି ନାଇଁ ଗো ପିଲା ହଁ ହଁ ଆଉ ସେହି ଚିତ୍ରିଣୀ ନାରୀ ମାନେ କେନ୍ତା ଥିସନ୍ ଏ ନାରୀର କଥା ଛାଡ଼ ହଁ ପୁରୁଷ ମାନେ ହେନ୍ତା ଥିସନ୍ ଆଉ ଚିତ୍ରିଣୀ ନାରୀକୁ ତାଙ୍କର ସହିତ ରାଜଜୋଟ କୁହାଯାଏ। ଆଚ୍ଛା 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 ଆଗ ଶଙ୍ଖିନୀକୁ ଶୋଭା ପାଏ ବୃଷ ଜାତି ଜାଣ ହସ୍ତିନୀକୁ ଶୋଭା ପାଏ ଅଶ୍ଵ ଜାତି କୋଣ ଏହି ପ୍ରକାରେ ମାଇ ପୁରାଣ ବିଧାନ तो माई गो बुझी पारल हाँ मैं बता शंखिनी नारी को शोभा पाई पुरुष जातिर पुरुष गो माई ବୋଲେ ଶଙ୍ଖିନୀ ଜାତିର ପୁରୁଷ ଏ ମାନେ କେନ୍ତା ଥିସ ଇ माने सदाबेले सदा सर्वदा सखा बेश्या परायण माने निज ତାଙ୍କର ମନ हाँ निज परठाने एखा मन थिसी निज परिवार थिले मध्य ମୋର ଜୀବନ କେ देखले भी ओ भल दिसु जीव बने गे ଆମର हे मन करबारी आउ शंखिनी नारी प्रेम चेष्टाया माने शंखिनी नारी जेंता सदाबेले प्रेम खुशी अश्व जातिर पुरुष माने सेंता थिसन जेंता की बेश्या परायण बोले ठीक नारी के ठीक पुरुष को देही चले के भी झगड़ा हाँ नहीं केबे भी झगड़ा नहीं है तुमे यदि अति प्रेम खोजुछ अति प्रेम पुरुष यदि मिली गला सुख संसार जिन जीवा अच्छा। आउ यदि वृष जातिर पुरुष को जदि पद्मिनी कन्या हिची बोले तांकर संसार केबे भी नहीं बने सेति लगी का बोलसन प्रेम चेष्टा आहा पांजीरे लेखा अछि सुनो रामा बोर ब्राह्मण जे ज्योतिष कले सतोर सखा हो माई घर के आमे आर गोटे कथा पतरामा सखा तुम्हें मते पचराबो होए होए पुणी मते आउ पचराबो तुम्हें होए गुमाई पिला गोटे केनता पिला डेला राधा माई गो धन गो कह सिंदूर जन्म सुनो छकला राधा माई गो धन गो कह सिंदूर जन्म काहू ठारू सिंदूर हेला जन्म एउ परी सिंदूर हेला जन्म राधा माई गो धन गो व्रत देला किए पुण राधा माई गो लाल पन केन्ता पुण होई कि राधा माई ओइखि बाप धान सिंदूर केन्नु जन्म हैला गो माई सिंदूर लाल बन्न केंता हैला प्रकृति विवाहिता माँ माने माता माने केते जगरे धारण करबार कथा केते जगरे लगाले केन जगरे लगाले की पुण्य फल मिलसी अच्छा केन सम्या के लगाबाटा कांती लगाबाटा ई कथा टिक कह देखो ताकिले हे सिंदूर कलिया का जने हला साबुआ का जने हला धोप का जने हल्दिया का जने लाल का हला अरे तुम्हार महिला मने महिला माम महिला के महिला मने जे हे मने सिंदूर के केते जगह ने लगाबार कथा केती लगाबार कथा केंता करी लगाबाटे कसी करी से लगाबो
সিআউটি করতে লগাবো কেতি লগাবো তীর স্থির মনের কথা নেই পারে তুমি এই মোটা বেলে ইয়া হামর গেলে শুনো ইয়া হামর গেলে শুনো কহি দেবী তাଙ୍କୁ সিঁদুর জনম গেলে মনি ননদ শোনা কহি দেবী তাଙ୍କୁ সিঁদুর জনম গেলে মনি ননদ শোনা তো সিন্দুরটা প্রকৃতি কিন জায়গায় জন্ম হইଥିଲା জানিছেন কেন জন্ম আগ ହେଲା আদির জরিত জাত বাবু সিঁদুর বলি সোনাত যেতেবেলে বিশ্ব ব্রহ্মাণ্ডরে পানি পবন কীট পতঙ্গ জীব পরম কিহে জন্ম নে হইতে সেই সময়ের সর্বপ্রথমে আদিমাতা হি জন্ম হইতিলে আদিমাতা হচ্ছেন যে মাতা আদি হচ্ছেন যে মাতা এবং অনাদি হচ্ছেন যে পিতা তো আদিমাতা যেতেবেলে রজবতী হেলে তাঙ্ক রজটাই বসুধারে পড়িকর শুখি যাইতিলা তেণু করি আদিমাতাঙ্ক রজরু হি ই সিন্দুরটা জন্ম হেলা আদিমাতাঙ্ক রজ যেমতা লালবর্ণ ସେଥିପାଇଁ ସିନ୍ଦୁର ମଧ୍ୟ ଲାଲବର୍ଣ୍ଣ আগ আদি রজরু তো জাত বাবু সিঁদুর বলি সোনাত ব্রাহ্মণ দেলে গো মোর মা সুতা ব্রাহ্মণ দেলে মা মোর মা সুতা হে সবু অলঙ্কার তুমি জানো গো মোর কোন বদন হে তুমি ফেরি যো তোমার জানো গো মোর মন নানিলা বাবু গো মাই গো সিন্দুরটা হচ্ছে আদিমাতাঙ্কর রজর জন্ম হেলে আজিকালি যেতেবেলে মা মানে সিন্দুরকে ধারণ করুছেন কেন মা মানে বাঢ়ুন খুঁটিরে সিন্দুরকে লগাই দেছে কেন মা মানে মাচিস খাড়িরে সিন্দুরকে লগাছে কেন মা মানে খিলা গুটে গুটে ধরিকর সিন্দুরকে ধারণ করছে প্রকৃতি সিন্দুরকে হেন্তা ধারণ নেই করা যায় মোর কোনিয়া খিলানে লগা সজ্জি হেটা কেনতে বাবু হেটা শাস্ত্রে কবি প্রমাণ দেলে আমার এই পাঁচটা আঙ্গুটি হচ্ছে পঞ্চ পাণ্ডব ভিতরে শ্রেষ্ঠ হচ্ছেন নকুল নকুল এই কনিষ্ঠ আঙ্গুরে সিন্দুরকে ধারণ করা যায় তো সর্বপ্রথমে গাদি পাদি করে আসিকর পূর্ব দিকে চাহিকর সিন্দুর ধারণ করছেন পহলা মাংরে যেটা ভরসা বনি সেটা কহছেন পতি এ মা পতি বলাবিনে মাস্টার পতি আছে পতি বেলে নিজের স্বামীকে পতি কহছেন দুই নম্বরে মথারে যেটা লগাছেন সেটা কহছেন সতী এ মা এটা কি সতি কলাপান ঠিক রে চুড়িয়া লাল পান नहीं गो पिला सती स्त्री पतिव्रता नारी 3 नंबर भगवान के पूजा अर्चना करी सारला पर हां बोले गलारे टिके हम लगास सेटा कहसन भक्ति 4 नंबर रे जेते बेला हम वैज्येष्ठ ही जिमा बोले कर्ण मंत्र दीक्षा नेबा लोग दीक्षा नेसन दीक्षा नि सारला पर चंदन सिंदूर के कर्ण रे मध्य लगासन सेटा कहसन दीक्षा दी आ 5 नंबर रे निजर स्वामी रो मंगल पई संखारी टिके देसन आ भगवान के स्मरण करसन जे ई संखा सिंदूर सब बंची रहु प्रभु बोली करे भगवान के स्मरण करसन इटा कहसन संखावत एंता करे क्या पति बोलसे संखावत मुदन को केते जगह जे चा पति सती भक्ति दीक्षाती संखावत एंता करे पांचटा जगहती सिंदूर के धारण करसन तो जेन हमें पहले आसी किनु किनु बोलला मुई गुटे भजन गाइथिली हमर मास्टर आज्ञा जणे चिठी टे न देथिले तमे मने पड़िछि मोते ने नसल तमर मुई रखी छी तो आज्ञा माने डिस्टर्ब कला कि मुसे चिठी उत्तर नहीं दी भीतर भीतर पले
ସେମାନେ କେବେ ବି ଦଣ୍ଡ ନେଇ ଦେଖ ଯାହା ୟୁଟ୍ୟୁବରେ ଦେଖିଥିଲେ ଆଉ ଆସିଥିଲେ ଦେଖିବା ପାଇଁ ଆଉ ଏଇଟା ପ୍ରଶ୍ନଟେ ପଚାରିଥିଲେ ତ ଲୋକମାନେ ଡିଷ୍ଟର୍ବ କଲା କି ମୁଁ ପଲେଇ ଗଲି ତ ଆଜ୍ଞା କାଣା ଲେଖିଛନ୍ତି ଟିକେ ପଢ଼ିକି ଦେଖ। କୃଷ୍ଣଙ୍କ ବଂଶୀ ବାଦନ ପରେ କନ୍ଦର୍ପଙ୍କ ପଞ୍ଚସ୍ୱର ଘାତ ରାଧିକା ଶରୀରରେ କାମ ଭାବର କେଉଁ କେଉଁ ପାଞ୍ଚଟି ଲକ୍ଷଣ ଦେଖାଗଲା ଓ କାମ ଶକ୍ତିର ପ୍ରବଳ ପ୍ରଭାବରେ ତାଙ୍କର କେଉଁ ଚାରୋଟି ପଦାର୍ଥ ନଷ୍ଟ ହେଲା ପୁଙ୍ଖାନୁପୁଙ୍ଖ ଭାବରେ ସେ କଥା ବୁଝାଇ ଦିଅନ୍ତୁ। ଶୃଙ୍ଗାର ପୁରାଣ ପ୍ରମାଣ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ବଂଶୀ ସନ ରାଧା ଶୁଣିଲା ପରେ ରାଧାଙ୍କର 5ଟା ଜିନିଷ କେନ୍ଟା ନଷ୍ଟ ହେଇଥିଲା। ହଁ ବଂଶୀ ଟିକେ ବଜା ତୁ ପିଲା ଯେନ୍ ଦିନ ବଜେଇଛ ସେଦିନ ଷ୍ଟେଜ ରେ ନଙ୍ଗଲା କରମ ନା ତା ହଁ ମୁଇ ନଙ୍ଗଲା କରମି ହଁ କାଣା କାଇଁ ଛନେ ବଜା ବାର ଲହଡ ଅଟ ଠିକ ଅଛି ନେ ବଜା। ତ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ବଂଶୀ ଯେତେବେଳେ ବାଜିଲା ସେହି ସମୟରେ କାଣା ହେଲା ଜାଣିଛ ପିଲା ରାଧାଙ୍କର ହୃଦୟଟା ଫାଟି ଯାଇଥିଲା। ଯେନ୍ ସମୟରେ ରାଧା ମନା କରିଥିଲେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପ୍ରେମ ଭିକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଯାଇକରି ବେଦ ବ୍ରହ୍ମାଠାରୁ ବଂଶୀ ଆଣିଥିଲେ। ଆଉ ଯେନ୍ ସମୟରେ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବଂଶୀ ବଜାଉଥିଲେ ତ ରାଧା କେନ୍ତା ଭାବରେ ତାଙ୍କର 5ଟା ଜିନିଷ ନଷ୍ଟ ହେଇଥିଲା ଜାଣିଛ? କାହ୍ନୁ ରେ କାହ୍ନୁ କାହ୍ନୁ ଆଉ ନ ବଜା মন বেনু কানু রে কানু কানু আউ ন বজা মন বেনু কানু রে কানু কানু কানো কানো তু নবজামো তোরি বন্তি সনম কাল কলমতে তোরি বন্তি সনম কাল কলমতে রহি নেই পারে তোর বিন তু নবজাম দেন কানো রে কানো কানো তু নবজাম দেন এমিতি কামন চোর নিজানি মনে মায়া করি পার প্রেম বন্ধনে আম পাখকু থরে দেখা দেইরা আম পাখকু থরে দেখা দেইরা তোরি বংশী সন কাল কলমতে তোরি বংশী সন কাল কলমতে রহি পারে তোর বিন তু নবজাম দেন কানো রে কানো কানো তু নবজাম দেন
ବଂଶୀସ୍ୱନ ଯେତେବେଳେ ରାଧା ଶୁଣିଥିଲେ ରାଧାଙ୍କର 5ଟା ଜିନିଷ ନଷ୍ଟ ହେଇଥିଲା। ସେ 5ଟା ଜିନିଷ କେନଟା ଲଜ୍ଜା, ଲଜ୍ଜା, ମର୍ଯ୍ୟାଦା, ମର୍ଯ୍ୟାଦା, ସିଙ୍ଗାର, ସିଙ୍ଗାର, ଘର ହହ ଏବଂ ସ୍ୱାଭିମାନ। ସ୍ୱାଭିମାନ। এই 5টা ଜିନିଷ ଲଜ୍ଜାରେ କୃଷ୍ଣଙ୍କର ପାଇଁ ରାଧା ଲଜ୍ଜା ମଧ୍ୟ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲେ। ହହ ସିଙ୍ଗାର ବେଳେ ରାଧା ସଜେଇ ହେବାଟା ମଧ୍ୟ ଛାଡ଼ି ଦେଇକରି କୃଷ୍ଣଙ୍କର ପାଶକେ ଦୌଡ଼ି ଯାଉଥିଲେ। ଦୌଡ଼ିଥିଲେ। ମର୍ଯ୍ୟାଦା ଦିନେ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ପାଶକେ ଯିବା ପାଇଁ ରାଧାଙ୍କୁ ମନା ଥିଲା। ଯଦି କୃଷ୍ଣଙ୍କର ପାଶକେ ଯିବ ବୋଲେ ସାରା ଜୀବନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମେ ବେଶ୍ୟା ଦୁଚାରଣୀ ହବ ବୋଲି କରି ରାଧାଙ୍କୁ କୁହାଯାଇଥିଲା। କିନ୍ତୁ ସେ କଥାକୁ ନିମାନି କରି ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ପାଶକେ ରାଧା ଚାଲି ଯାଇଥିଲେ ବୋଲେ ମର୍ଯ୍ୟାଦା ମଧ୍ୟ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲେ। କୃଷ୍ଣଙ୍କର ପାଇଁ ରାଧା ତାଙ୍କର ଘର ମଧ୍ୟ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲେ ଏବଂ ସ୍ୱାଭିମାନ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ି କରି କୃଷ୍ଣଙ୍କ ସଙ୍ଗେ ରାଧା ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ରଖିଥିଲେ। ଖାଲି କୃଷ୍ଣର ପଛେ ପଛେ ହଁ ଏହି ପ୍ରକାର 5ଟା ଜିନିଷ ରାଧାଙ୍କର ନଷ୍ଟ ହେଇଥିଲା ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ବଂଶୀ ଶୁଣିଲା ପରେ। ଆଗ ଶୁଣି ରାଧିକା ହୋଇରେ ମନ ନନ୍ଦନ ରାଗେ କବାଟ ଘୁମାଇଦେଲା ଫିଟିଲା ଗଲା ଖଞ୍ଜି ସହିତେ আহা শ্যাম ভিতরকু গলে ইউঠরাই বলি ভেনি বুঝ তুলি নারায়ণ নারায়ণ যাই পলঙ্ক পরে বসিলে নারায়ণ ସେ ବାବୁକୁ ଆଣୁଛନ୍ କେ ଜଗନ୍ନାଥ ଭଜନ ଗୀତ ତିନିଟା ବଢିଆ ହବା ବସ ରଙ୍ଗ ଖୁବ